Please like and subscribe to Nisha's classics and press the bell icon. कलकोटनिवासी अद्भुतस्वामी समर्थावधूता सिद्धनादिरूप अनादि अनामया तु अव्यक्ता अकार अकुला अमल अतुल्या अचलोपम तु अनिन्दिता जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा अगाधबुद्धिः अनन्तविक्रम अनु मा जय अतवर्या अमर अमृता अच्युतयति वर अमितविक्रमातपोमया अजर सुरेश्वर सुरध सुधाकर अखण्ड अर्था सर्वमया जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा अनल अश्विनी अर्चित अनिला धरा अन्तःसाक्षी अनन्तात्मा अन्तर्योगी अगोचरा अन्तस्त्यागी अन्तर्भागी अनुपमेय हे अतिंद्रिया जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा अमुख अमुख्या अकाल अनघा अक्षर आद्या अभिरामा लोकत्रयाश्रय लोकसमाश्रय बोधसमाश्रय हेमकरा अयोनिसंभव आत्मसम्भवा भूतसम्भवा आदिकरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा त्रिविधतापहर जगज्जीवना विराटरूपा निरञ्जना भक्ता कामकल्पद्रुमऊर्ध्वा अलिप्ता योगी शुभानना सङ्गविवर्जित कर्म भावविनिर्गत परमेशा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा ऊर्जितशासन नित्यसुदर्शन शाश्वत पावन गुणाधिपा दुर्लभ दुर्धर अधर धराधर श्रीधर माधव परमतपा कलिमलदाहक सङ्गरतारकमुक्तिदायक घोरतपा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा निस्पृह निरलस निश्चल निर्मल निराभास नभनराधिपा सिद्धचिदम्बर शुद्ध शुद्धशुभङ्कर महातपा चिन्मय चिद्घनचिद्गतिसद्गतिमुक्ति सद्गतिदयावरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा धरणी नन्दन भूमि नन्दन सूक्ष्मसुलक्षणकृपाघना कालात्मा काल कामा कलाकनिष्ठा कृतयज्ञा कृतज्ञकुम्भाकर्ममोचना करुणाघन जय तपोवरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपा कामदेव कामप्रदकुन्दा कामपालकामग्निकारणा कालकण्टका कालपूजिता क्रमकलिकालनाशना कार करुणाकर कृतकर्माकर्ता करुणाब्धे जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे करुणासागरकृपासागराकृतलक्षणकृतकृताकृते कृतान्तवत्कृतनाशकृतात्मा कुरुता कृतान्तकृत हे काळकृते कमण्डलूकरकमण्डलूधर कमलाक्षा जय क्रोधग्ने जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे गोचरगुप्ता गगनाधारा गिरीशा गुरुत्तमा कर्मकालवित्कुण्डलिने जय कामजिता कृष्कृतागमा दर्पना कुमुदा कथिता कर्माध्यक्षा कामवते जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे अग्रणी अशोक अम्बुज अविनाशा अहोरात्र अतिधूम्र अरूपा अपर अलोका अनीमिषा अनन्तवेषा अनन्तरूपा करुणाघन करुणागारा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा जीवजगज्जगदीश जनेश्वर जगदादिज जगमोहन रे जगन्नाथजितकामजितेन्द्रियजित मानस तु जगत्पति जरार जरारहितजितप्राणजगत्पतिज्येष्ठा जनकादातारा जय गुणवन्ता निज भगवन्ता स्वामी समर्था कृपाकरा चला चिदाकाशचैतन्यचरा चिदानन्दचलनान्तकचैत्रा चन्द्रचतुर्भुजचक्रकरा गुणौषधा गुह्येश गिरीरुह गुह्योत्तमघोरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा गुणभावन गणबान्धवगुह्या गुणगम्भीरा गर्वहरा गुरुगुणरागविहीनगुणान्तक गम्भीर स्वरगम्भीरा गुणकरा गोहिता गणा गणकरा गन गुणबुद्धे जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था निधे। एका एकपदा एकात्मा चेतनरूपा चित्तात्मा चारुगात्र तेजस्वी दुर्गमनिगमागमतु चतुरात्मा चारुलिङ्गचन्द्रांशु उग्रानिरालम्बनिर्मोहिनिधे जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे धीपति, धीपति प्रिय पृथ्वीपती धीर धनेश्वर धाता दाता श्रीनृहरे देवदयार्णवदमदर्पध्नी मूर्ते यक्षपते जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे ब्रह्म सनातन पुरुषपुरातनपुराणपुरुषादिग्वासा धर्मविभूषित ध्यानपरायण धर्मधरोत्तमप्राणेशा त्रिगुणात्मकत्रयमूर्तितारक त्रिशूलधारीतीर्थकरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा भववीवर्जितभोगविवर्जितभेदत्रयहरभुवनेशा विरागी सकलेशा सर्वानन्दपरायणसुखदा निशाकरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा विश्वनाथवटवृक्षविरामा विश्वस्वरूपा विश्वपते विश्वचालका विश्वधारका विश्वाधारा प्रजापते भेदान्तकनिशिकान्तभवारी विभुज दिवि स्पृशपरमनिटे जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे विश्वरक्षका विश्वनायका विषयविमोही विश्वरते विशुद्धशाश्वतनिगमनिराशयनिमिष गूढरते, अविचल अविरत प्रणवप्रशान्ता चिच्चैतन्याघोषरते जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे ब्रह्मा स्वयं महा ब्रह्मरूप बहुरूप भूमिजा प्रसन्नवदना युगावहा युगाधिराजा भक्तवत्सला पुण्यश्लोका ब्रह्मविदे जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे सुरपति भूपति भूतभुवनपति अखिलचराचर वनस्पते अण्डज तारक योनिज स्वेदज सृष्टिपते त्रिभुवनसुन्दरवन्द्यमुनीश्वर मधुमधुरेश्वर बुद्धिमते जय गुणवंता निज भगवन्ता स्वामि समर्था कृपानिधे दुर्मर्शन अघमर्शन हरिहर नर हर रे सिन्धुबिन्दु इन्दुचिदुत्तम गङ्गाधरप्रलयंकर रे जलदि जलद जल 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 जीव जलाशय रे जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे गिरी हे गिरिकुहरा शिव शिव शंकर शंभो हर हर हे गिरीवरा उन्नत उज्ज्वल उत्कट उत्कल उत्तम उत्पल ऊर्ध्वगते जय गुणवंता निज भगवंता स्वामि समर्था कृपानिधे विलेपित भद्रमुखे। भैरव भय भै गुणभवधि भवाशय भ्रम विभ्रम हररुद्रमुखे सुरवरपूजितमुनिजनवन्दितदीनपरायणभवौषधे जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे कोटीचन्द्रसुशीतलशान्ताशतानन्द आनन्दमया कामारीशितिकण्ठकठोरा का प्रमथाधिपते गिरीप्रिया ललाटाक्षविरूपाक्ष पिनाकी त्रिलोकेश्रीमहेश्वरा जय गुणवन्ता निज स्वामी समर्था कृपाकरा भुजङ्गभूषणसोम सदा शिव सामप्रियहरिकपर्दिने भस्मोद्धुलितविग्रहविषा दक्षाध्वरहर त्रिलोचने विष्णुवल्लभाललोहिता वृषाङ्कशर्वा अनीश्वरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा वामदेवकैलासनिवासी वृषभारूढा विषकण्ठा शिष्टविशिष्टा त्वष्टा सुष्टा श्रेष्ठकनिष्ठा शिपिविष्टा इष्ट अनिष्टा तुष्टा तुष्टा तु च प्रगटवीरुतंभरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा श्रीकर श्रेयावसुर्वसुमनाधन्यसुमेधा अनिरुद्धा सुमुखसुघोषा सुखदा सूक्ष्मा सुहदमनोहर सत्कर्ता स्कन्दा स्कन्दधरा वृद्धात्मा शतावर्त शाश्वत स्थिरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा सुरानन्द गोविन्द वाचस्पति मधुमेधावी हंस सुपर्णाहिरण्यनाभा पद्मनाभकेशवाहवी ब्रह्मा ब्रह्म विवर्धन ब्रह्मी सुलोचना जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा घनघननीलसघनघन नादाघनश्यामघन घोरनभा मेघा मेघश्याम शुभाङ्गा मेघस्वनमन भोरविभा धूम्रवर्णधूम्राम्बरधूम्राधूम्रगन्धधूम्रातिशया जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा महाकायमनमोहनमन्त्रा महामन्त्र हे महद्रुपा त्रिकालज्ञ हे त्रिशूलपानीत्रिपादपुरुषा त्रिविष्टपा दुर्जनदमना दुर्गुणशमना दुर्मतिमर्शन दुरितहरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा प्राणापाना व्यान उदाना समानगुणकर ब्रह्मा विष्णुरुद्र इन्द्र अग्नि तु अग्निवायुसूर्यचन्द्रमा देहत्रयातितकालत्रयातितगुणातीत तु गुरुवरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा मत्स्यकूर्म तु वराह शेषा वामन परशुराम महान् कृष्ण तु श्रीहनुमान् तु च भवानी काली अम्बा गौरी दुर्गाशक्तिवरा जय गुणवंता निज भगवन्ता स्वामी समर्था कृपाकरा सर्वेश्वरवर अमलेश्वरवर भीमाशङ्कर आत्मारां त्रिलोकपावनपतितपावन रघुपतिराघव राजारां ओङ्कारेश्वर केदारेश्वर वृद्धेश्वर तु अभयकरा जय निज निजभगवंता स्वामी समर्था कृपाकरा शेषाभरणा शेषभूषणा शेषा महोदधे पूर्णानन्दा पूर्णपरेशा षड्भुजयति वरगुरुमूर्ते शाश्वतमूर्ते षड्भुजमूर्ते अखिलान्तकपतितोद्धारा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा सभा सभापतिव्रातव्रातपतिकुभनिशङ्गी हरिकेशा शिवा शिवतरा शिवात्मशङ्गा भेषजग्रामामयस्करा उर्वि उर्वरा द्विपदचतुष्पद पशुपतिपथिपति अन्नपते जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे वृक्षवृक्षपति गिरिचरस्थपति वा कक्षपति अश्व अश्वपतिसेनानी रथि रथापति दिशापति श्रुतश्रुतसेनाशूरदुन्दुभिवनपति शर्वा इषुधिमते जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपानिधे महाकल्पकालाक्ष आयुधा सुखदर्पदा गुणभूता गोपतनु देवेश पवित्रा सात्त्विकसाक्षी निर्वासा स्तुत्या विभवा सुकृत चतुर्वेदविदसमाहिता जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा नक्ता मुक्ता स्थिर सहस्रशीर्षा तेजिष्ठा सविता दातनिरन्तरसात निरन्ता अशीर्य अक्षय अव्यथिता जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा अन्तर्यामी अन्तर्ज्ञानी अन्तस्थितनित अन्तस्था ज्ञानप्रवर्तकमोहनिवर्तक तत्त्वमसि खलु स्वानुभवा पद्मपादपद्मासन पद्मा पद्मानन हे पद्मकरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा जय गुणवंता निज भगवंता स्वामी समर्था कृपाकरा अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवद श्रीगुरुदेवद श्रीगुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ महाराज की जय रचयिता श्रीयुत् नागेशकरम्बेडकर